अच्छा, अञा इनखे जेकॾहिं पाण सवलो कयूं त शादी ख़तमु करण जा तरीक़ा आहिनि। हिकिड़ो आहे डिवोर्स, ॿियो आहे खुला। डिवोर्स जेको आहे उहो मुड़ुसु छोकिरो उनखे एक्सरसाइज़ करे सघे थो बिना कंहिं शर्त जे, बिना कंहिं रीज़न जे, हुनजी मर्ज़ी आहे। ऐं खुला वारो जेको पावर आहे, जेकॾहिं औरत खे शादी ख़तमु करणी आहे त हू उनखे एक्सरसाइज़ करे सघे थी। त ज़ाल ऐं मुड़ुस ॿिन्ही वटि मां हिकिड़ी ॿी बि शइ एड कंदमि त हिते असां जेको चयो त राइट जेको आहे त तलाक जो जेको मर्द खे आहे, जीअं त जॾहिं तव्हां निकाहनामा तव्हां पढ़ंदो त निकाहनामा जे अंदरि तंसीख़ निकाह जी बि पॉइंट आहे त इहो ई राइट औरत पाण वटि बि होल्ड करे सघे थी पई त बाबा तलाक जो जेको राइट आहे उहो मूं वटि हूंदो, तलाक मां ॾींदसि। त उन जो बि जेको प्रोसीजर आहे, प्रोसीजर बि मां ॿुधाईंदी हलां त फैमिली एक्ट जे तहत उन जो बि प्रोसीजर एज़ इट इज़ आहे। जीअं ई हिकिड़ी नॉर्मल डाइवोर्स जो आहे त लीगल नोटिस सर्व थींदा, सेम प्रोसीजर आहे त कोर्ट में जे थ्रू थिए या यूनियन काउंसिल जे थ्रू थिए। लीगल नोटिस छा जो सर्व थींदो? तलाक जे हवाले सां ज़रूरी आहे लीगल नोटिस ॾियणु? ॾिसो, अगरि कोर्ट खां आउट तव्हां वञो था त लीगल नोटिस सर्व थींदो। न, जॾहिं मुड़ुसु पंहिंजे तलाक ॾियण जो अख़्तियार ज़ाल खे ॾिए थो त पोइ ज़ाल उनखे ईअं ई एक्सरसाइज़ कंदी जीअं मुड़ुसु करे थो? एग्ज़ैक्टली, मुंहिंजी पॉइंट इहा ई आहे त हूअ बि उनखे सेम ई वे में अप्लाई कंदी। हूअ बि यूनियन काउंसिल जे थ्रू या कोर्ट जे थ्रू लीगल नोटिस सर्व करवाईंदी पंहिंजे मुड़ुस खे। सही, मतिलबु जीअं स्टैम्प पेपर ते डिवोर्स डीड ठाहे हिकिड़ी मोकिले छॾिबी आहे, उहा पावर जेको ज़ाल एक्सरसाइज़ कंदी मुड़ुस ते। हा बिल्कुलु। अच्छा, उहो यूनियन काउंसिल जे अटेम्प्ट सां ई वेंदो। अच्छा, हाणे इहो प्रोसीजर त थी वियो उन्हनि माण्हुनि जे लाइ जेके मौजूदु आहिनि, ग्राउंड ते मौजूदु आहिनि। फ़र्ज़ु करे था वठूं हिकिड़ो माण्हू ओवरसीज़ आहे, पाकिस्तान खां ॿाहिरि आहे, सऊदी अरब वेठो आहे, दुबई वेठो आहे, पर उनखे डिवोर्स ॾियणी आहे ऐं उनजी जेका वाइफ आहे उहा पाकिस्तान में आहे, कराची, लाहौर, इस्लामाबाद, कहिड़े बि शहर में तव्हां उनखे पाण चऊं था उते आहे, त पोइ उहो कीअं तलाक ॾींदो? छा उनखे उतां अचिणो पवंदो? छो जो रुगो तलाक ज़बानी या रिटन ॾियण में त न आहे, त वरी उन्हनि जो जेको आर्बिट्रेशन काउंसिल में बि हिकिड़ो प्रोसेस हूंदो आहे कंसीलेशन जो, त ओवरसीज़ इनखे कीअं जेको आहे? मीडिया जो दौरु आहे, अॼुकल्ह ॾाढियूं शयूं ईज़ी थी वियूं आहिनि जी। कोर्ट पेपर्स या हिकिड़ो एफिडेविट जेको आहे डाइवोर्स डीड, उहो ओवरसीज़ उते बि ठाराए सघे थो एज़ इट इज़ पैटर्न द पाकिस्तान जे जी। ठीकु आहे, उहो मोकिलाईंदो हेॾे या डायरेक्ट यूसी जे थ्रू नोटिसिस इशू थींदा आहिनि, उहे वेंदा। वीडियो कॉल ते तव्हां करे सघो था पिया, उहो एक्सेप्टेबल आहे। ऐं इन खां अलावा वर्बली बि उहो चवंदो त बाबा मां ॾियां थो पियो। हा, अगरि सुन्नी जे तरीक़े सां तव्हां ॾिसो त ईज़ी आहे। जे अगरि तव्हां शिहा वे में ॾिसो था त उते सिहा जी ज़रूरत आहे, त ओवरसीज़ खे बि उन वक़्तु एतिरो आहे त वीडियो कॉल हूंदी, गवाहनि जेके आहिनि त उहे ॿिन्ही पार्टीज़ जे तरफ़ां वेठा हूंदा ऐं पेपर उअं ई बाय फैक्स अची वेंदा। पोइ पाकिस्तान जे अंदरि उहो ई प्रोसीजर अडॉप्ट कयो त यूसी वारो जेको आहे तव्हां यूसी जे थ्रू ई बाक़ी प्रोसीजर उअं ई अडॉप्ट कंदो। अच्छा, तबस्सुम, आपसे मैं जानना चाहूँगा, जिस तरह नौरीन साहिबा ने बताया तलाक का प्रोसीजर, अब शिया सुन्नी इनका जिक्र आया है तो ये एक ज़रा कन्फ्यूजन है, वो ख़त्म करना चाहेंगे हम लोग कि कानून में सुन्नी अगर तलाक दे उसका तरीक़ेकार अलग है, शिया अगर तलाक दे तो अलग है, देवबंदी अगर दे तो अलग है, या एक ही प्रोसीजर है जिसको लेके चलना है? देखिए, तलाक की प्रोनाउंसमेंट के लिए अगर आप शिया मसलक की बात करें तो सीगे पढ़े जाते हैं। हम कानूनी पॉइंट ऑफ व्यू से समझना चाह रहे हैं। कानूनी पॉइंट ऑफ व्यू से ना, तलाक का जो प्रोसीजर है मुस्लिम फैमिली लॉ ऑर्डिनेंस 1961 ही उसका सेक्शन 7 बयान करता है कि तलाक जब दी जाएगी तो रिटन होनी चाहिए, विटनेसेस की मौजूदगी में होनी चाहिए, और उसकी एक कॉपी जो है बीवी को दिएगा हस्बैंड, एक कॉपी जो है उसकी यूनियन काउंसिल में डिलीवर करेगा। ये उस पर कानूनी पाबंदी है, ठीक है, किसी भी मसलक का हो ऐसे ही करना है। फिर यूनियन काउंसिल में जाने के बाद वो 90 दिन बाद उसको इफ़ेक्टिव हो जाती है, 90 दिन बाद मुकम्मल होती है वो, ये इद्दत पीरियड होता है। डाइवोर्स कंफर्मेशन देन उसके बाद यूसी से आपने कलेक्ट करना होता है। दोनों मसलक यही तरीका फॉलो करते हैं हमारे यहाँ। काफ़ी क्लाइंट्स ऐसे होते हैं जो शिया होते हैं, देवबंदी होते हैं, सुन्नी होते हैं, तो फ़र्ज़ कर लेते हैं कि कोई कह दे कि भाई हमारा जो मसलक है उसमें लिखा हुआ है कि भाई आपने जो डिवोर्स है वो देनी है अरबी में या फ़ारसी में, लेकिन आपने इंग्लिश में दी है, उर्दू में दी है, तो ये काबिल कबूल नहीं है। नहीं, ऐसी कोई कतगन नहीं है, कानून इस पर खामोश है, लेकिन लिखाई होना ज़रूरी है। जिस भी ज़बान में वो देते हैं, लिखते हैं, उसमें वो ज़ाहिर सी बात है उसको वो दस्तावीज़ की शक्ल में लाएंगे। जब वो दस्तावीज़ की शक्ल में आएगी
تو چاہے وہ اپنی زبان جو بھی ان کی ہو اس میں وہ لکھی ہوئی ہوگی نا, دستخط شدہ ہوگی, وہ یونین کونسل میں جمع کرانا ضروری ہے. زبان اس میں آپ عربی یوز کریں, اردو یوز کریں, انگلش یوز کریں, سندھی یوز کریں, اس کی کوئی پابندی نہیں ہے. اچھا, ہمارے ہاں اویئرنیس کا بہت بڑا فقدان ہے, تو کافی کیسز ایسے بھی ہوتے ہیں کہ شوہر نے وربلی طلاق دے دی بیگم کو, یا پھر واٹس ایپ کے تھرو بھیج دی. اب طلاق تو ہو گئی کیونکہ انٹیمیشن ہو گئی, لیکن اب اس کے اب طلاق سرٹیفکیٹ لینا ہے, بیوی کو فرض کریں لینا ہے, اس کو دوسری شادی کرنی ہے, تو وہ کیسے پروف کرے؟ آربیٹریشن کونسل تو اس کا پروسیس تو ہوا ہی نہیں ہے. وہ کیسے لڑکی ہے جس کو وربلی طلاق دی گئی ہو, وہ کیسے ڈیورس سرٹیفکیٹ لے؟ بالکل, دیکھیں وربلی طلاق دی گئی ہے تو ہمارا مسلم فیملی لا آرڈیننس تو اگر اس کی شق نمبر 7 کو فالو نہیں کرتا تو ہسبینڈ کے اوپر تو اس میں پینلٹی بھی ہے. ٹھیک ہے, ہمارے لا کی وائلیشن آ گئی ہے یہاں پہ. اگر لڑکی اس کے خلاف ایکشن لینا چاہے تو وہ اس کو لیگل نوٹس بھیج سکتی ہے, اس کا کمپلین کر سکتی ہے یونین چلے کونسل لڑکی نے میں, کمپلین کر دی کہ بھئی شوہر نے مجھے زبانی طلاق کر دی ہے, سکتی ہے. اب آربیٹریشن کونسل میں پروسیس ہوا نہیں ہے, میں پھر کیسے لوں نہیں ہوا, ڈیورس بالکل. سرٹیفکیٹ کیسے لوں؟ اسی لیکن بات شوہر کو آ کے کہہ دے. کنٹینیو کرنا چاہتی ہوں. جی جی جی, نہیں معذرت کے ساتھ اس کو میں کنٹینیو کرنا چاہوں گی. اس میں یہ ہوگا کہ ان صورت میں وہ یہ کرے سگے थी त हिकिड़ो एफिडेविट ठाहींदी. जी, ठीकु आहे, उन एफिडेविट में गवाह गॾिजी लॻाईंदी. ठीकु आहे, ऐं पाण हल्फिया बयान ज़ाहिर कंदी त कलमे सां गॾिजी त बाबा मां इहे शइ कूड़ नथी ॻाल्हायां पई त इहो मूंखे तलाक थी आहे. उन एफिडेविट ते ॿिनि गवाहनि सां गॾिजी उहो एफिडेविट जमा कराईंदी यूनियन काउंसिल में. देन उहो यूनियन काउंसिल उहो एफिडेविट जेको आहे एक्सेप्ट करे थो पियो. उन खां पोइ हुनजो डाइवोर्स कंफर्मेशन सर्टिफिकेट उतां मिली वेंदो. अच्छा, वरी इन मां हिकिड़ा ॿ सवाल ایک اور ठहनि था. چیز ہے, जी, اگر یونین کونسل فرض کریں نہیں لیتی کہ نہیں لڑکے کا ہی لکھا ہوا لائیں, پھر ہمارے پاس یہ ہے کہ ہم فیملی کورٹ میں نیگیٹو ڈکلیریشن کا سوٹ فائل کریں گے ڈیورس کے لیے. یہ اس کی آخری ریمیڈی ہے. تو لڑکی وہاں سے پھر ڈیورس کی ڈکلیریشن لے گی, پھر کورٹ اس کو ڈکلیئر کر دے گی. اچھا فرض کر لیتے ہیں کہ کوئی بھی گواہ نہیں ہے اس چیز کا, فون پہ اس نے طلاق دے دی, یا کبھی کبھی ایسا بھی ہوتا ہے کہ واٹس ایپ کر دی, وائس نوٹ بھیج دیا کہ میں آپ کو طلاق دے رہا ہوں, تو ایسے کیسز میں کیا ہوگا؟ دیکھیں ایسے کیسز میں یہ ہوگا, کوئی بھی اگر بغیر بتائے دی ہے, لڑکی کا جو اپنی گواہی ہوگی نا کورٹ وہ لے گی. سب سے پہلے وہ اورل وٹنس خود بنے گی اپنے کیس کی, اور ظاہر سی بات ہے اوتھ پر ہوتی ہے فیملی کورٹ کی پروسیڈنگ, آن دا بیسس اوتھ ہوتی ہے. کورٹ اوتھ بھی لے سکتی ہے اس میں, ادر سائڈ اگر ڈینائی بھی کرتی ہے تو. لیکن یہ ہے کہ آپ کی اورل وٹنس یہاں پر قابل قبول ہے. طلاق کا مسئلہ ہے, کورٹ میں جائے گی وہ لڑکی,